कौन भसड़ी वाला जी यादव जी की चौकी तोड़ दल के नाम बतवा सार के घर मिटा कोच के मार देवे। तो भाई लोग आ गए कुर्ता फाड़ कॉमेडी वीडियो बंशीधर चौधरी के। अगर मजा लग चाहती वीडियो पूरा देखियो, बहुत मजा आता। चला फिर शुरू करे छिए। एको दिन ने खाली छिए बुक रहे छे साटा करे छो साटा त लग जे तो तोरा घाटा। और तनी कम मरवाइल करी, मरवाई पेट निकल गेलो और गांड फूल गेलो तो। खगड़िया मुंगेर गेलिए लागल ने घाटा। अच्छा खगड़िया मुंगेर गेली घाटा नहीं लगलो तो एक बारी बिल्लुक मौका देन, बिल्लुक पास आई ने लांगा उठा के मजा मार लेबो, घर पलट मार के भगा देबो। अरे छोड़ा सुने छे आओ के बुढ़िया माल सुनै छियो और छोरे का थोड़ा तोरा बिल के खुजली मेटैतो। 2000 देखे भगड़ा उठ गेला। अच्छा 2000 लेके तोर घंगरा उठ गेलो तब तो छोरा सब तेल देने हतो। ऐसन कमर हिलै नहीं गे जान, कैसन कमर हिलेल के तनी हमरो लोग के बताओ। ऐसन ठुमका लगै नहीं गे जान। आओ कैसन ठुमका लगेल के ई तो बताओ। चौधरी जी के चौकी टूट गेलै। अच्छा चौधरी जी की चौकी टूट गेलै, भैंसी की चौकी के ऊपर चढ़ाए के ठुमका लगबेबो तो चौकी नहीं टूटता तब तोर घर फटता। ऐसन कमर हिलै नहीं गे जान, जादव जी के चौकी टूट गेलै। ऐसन कमर हिलेली के जान यादव जी के चौकी टूट गेलै। बंशीधर भाई तो बुढ़िया माल के अपन जान कहे छो, ई जान नहीं छिया, ई हथनी छिया छोटकी। और यादव जी की चौकी टूट गेलै तो ओकरा कहो कि लोहा चौकी बनवा लेते और ओकरा ऊपर भैंसी चढ़वा के खूब ठुमका लगवेते तब नहीं टूटते। तोरा की बोले परेशानी छ